अति चाटा, शाबाश रे। शाबाश। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के साक्षी न्यू ब्लॉग वीडियो मा। अउ संगवारी हो, मोर आवाज ह थोड़ा सा अजीब आत होही, आप मन ला पता होही, है ना, सुनत हो ला सर्दी तेकर सेती रे। तो संगवारी हो, आज हरे वट सावित्री, अउ जेन जेन भाई बहिनी नहीं कहना चाहिए, दीदी अउ चाची चाचा सब कोई ला, अपन जितना भी लेडीज है घर मा, सब कोई ला वट सावित्री के गाड़ा गाड़ा बधाई और ढेर सारा शुभकामना। अउ अभी हमन जाबो पूजा स्थल मा देखे ला, महूँ अपन बुआ के सामान ला चढ़ाहूँ पूजा स्थल मा, काबर के बुआ उपास हेवय, लेकिन वो यहाँ नहीं है, तेकर सेती। तो चलो ब्लॉग वीडियो में बने रहो कंटिन्यू। अउ आगे वीडियो में बढ़े से पहले चैनल सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, अपन शेयर कर दो अपन अपन संगी संगवारी मन करा, अपन अपन भाई बहन करा। मिलथे थोड़ा देर बाद। हमन के चप्पल निकलवाई रे, होशियार है ना। ए रे, हील वाला पहिन के नहीं जाओ कहत दे, सब टूल पहिन के जात हवय। कल धोए हम यहाँ, कब सुखात हेवय। चलो, चलथन, ब्लॉग वीडियो में बने रहो कंटिन्यू। मैं रानी जाबो। सबसे पहली हमन ह सामान ले लेबो दादी मन घर ले मोर, काबर के दाई नहीं जावे, बहुत धूप है, तो मैं चढ़ा वढ़ा के आ जाहूँ बुआ के सामान ला, ऐसे घर। तो अभी जात हूँ मैं, तैयार वैयार होके रेडी हो गया पूरा। देव आमा मंगवाहा। हाव, जात हन। तो संगवारी हो, अभी ये देखो सामान लेके जात हन चढ़ाए बर। चलो बने रहो वीडियो में, पीछे में हाथ है। साथ में साथ में। तोर बनाए, मोर बनाए की था मैं। वाले में 12 बजना, 12 वाले में 12 बजना। क्या बज जाए? मम्मी जावत है। 12। कैसा दी तो हंस रही? जल्दी जल्दी। का है तो दीदी? 40। अति चाटा, शाबाश रे। शाबाश। 51, 59, 60, 60। छी रे, चाटा मारा। 60 हो गए। 100 कर बिगाड़। अद्दा, वो अंदर में। इतने सारा महू मारा था। थोड़ा सा बस रिकॉर्ड करना है ना। वो सब कोई के पूजा पाठ चलत हे। हमहू हा पानी तो के जस्ट आए हन। हमहू जहाँ पूजा करेला, हमर बुआ, ये देखो संगवारी हो, ये चार देख चाटा कट कट के। अब मिटाल ला ना, कौन ला तका है? कौन ला मिटाल ला रे, कत खून निकल गइस ना। अउ सब कोई मस्त पूजा करत हे, हमहू जाके थोड़ा देर बाद पूजा करहूँ, तो बने रहा वीडियो में। अभी आत बड़े अम्मा मन बोलत रहे, जल्दी आवा ना हो। आत बड़े अम्मा मन होई मला बोलत रहे हैं, अउ चलो बने रहा। संगवारी हो, मोर पूजा पाठ कर डारे मैं हा, लेकिन मैं किंदरा नहीं हूँ, मन किंदरही गोवा के पकड़ के मैं नहीं किंदरा। मैं पूजा पाठ हो जाते बाद जब घर, तो आप मन वीडियो में बने रहो, देखात हूँ मैं हा हमन के पूरा जितना भी उतना है बस इतना। ये जितना भी है हमर मोहल्ला के तालाब हरे, तेमा आए हे मन सब कोई बैठा का। चला बोलो जी, बैठ। इधर। ये नीचे में प्रसाद की तैयारी करत हे, ऊपर में सब कोई है भाई। तो ये मन के परिक्रमा करना स्टार्ट कर डालिस हे मन हा। क्या पिट करही तेरे पता नहीं क्या, बस 108 में कितना? हाँ, 108 पे। अच्छा, 12 पे धागा ला। पहली 12 पे किंदरही तेकर ले 108। पहली 12 फिर 108। लेवा तुमन का ओ पैत किंदरा। खड़ा होके ला बाने पड़ी का रे महू लगा। कंप्लीट अभी नहीं होए हवय। मन के ना नहीं होए हे 108 पे पूर्ति, तेकर सेती अभी मन घूमरत हे। अउ हमन अभी ये देख घोरबो, देखा कट नींबू हे, चार ठन नींबू और ये देख शक्कर, एती शक्कर हा। अब ये उपास रहे बा ते मन बा घोरना हे शरबत, अब हमन पीबो। सब कोई के पूजा पाठ हो गए, अभी सब कोई परिक्रमा करे के बाद नीचे में घूमत हे बस। चलो सब कोई के फोटो खींचत हैं। नहीं खींचे हैं, वीडियो को सुनाते हैं। और मतलब देखा जाए, दोनों कोई गोठ में माते हैं। देखो अभी कथा वथा चालू हो गए हवय और सब कोई बैठ गए हैं और वो कोती हमन शरबत पिए ला जाबो। देना हो। दोनों गिलास पीबो रे। अपन बस में निकालते हैं। दू ठा निकाले हम। ले शुरू के मारे था। तो दूसरे के लेते हैं। वो अब हमन ना शरबत पीबो। उपास वाले मन तो पियत हे, लेकिन हमन पी लेवत हन। लेकिन अभी धीरे धीरे गोठियाथन, काबर के पीछे में कथा चलत हे, वो पी लेते हैं। मजेदार हे। ये मन शरमाथे। ये मन पहले पी डारे, हमन ले, हमन ला। देखना, पता चली पी डारिस हे। मोर, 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 खाए छे, के सब ला सत्यानाश। देख ना। आराम से छपला छपला। चल लेके जा। चला, पूरा काटबो। काला बोल दे। केरा। कांग्रेस सरकार। मानसी के। मानसी के तो मानसी ना, मानसी। ठीक है कि नहीं? ठीक है। त जेला जेला खाना है वट सावित्री प्रसाद गा, आ जावा प्रसाद। अभी कटिंग करत हूँ, वितरण होही सब जितना झन उपास इतना, लेकिन ना मैं उपास नहीं हूँ संगवारी। गलतफहमी मत रही है ना, मैं उपास उपास नहीं रह सकूँ। बिंदास के कटाई है लेकिन ना, डिजाइन विजाइन ला ध्यान नहीं देते। हाँ, ले जाओ ना। झोर वाला। चना दाल के प्रसाद मिला था। संगवारी हो, अभी शाम के हो गए हे टाइम, 3 बजत हे। अउ हमन 12 बजे के आए रहे ना, अभी प्रसाद में चना दाल मिले हे, तो हमन डिस्पोजल में ला झोंकाए हन, अउ अब मैं खात जात हूँ। और आगे पकड़े कैमरा ला, काबर कि मोला खाए से फुर्सत नहीं है। मस्त लगता। तो संगवारी हो, अभी हमन जाथन घर, और साक्षी है तो वो जाथे भाई। तो फाइनली, का रे, मत जा, रुक जा। त ना मैं हा आ गेन और अभी लगत हे भूख। अउ संगवारी हो, आप मन कमेंट करे से पहली आप मन ला बता देथव कि मैं उपास उपास नहीं हूँ। मोर बुआ के सीधे चढ़ाए गे रहे हवा सामान मन ला सुहागन के, तो चढ़ा के आ गे मैं हा। अउ बड़े मन भी साथ में रहिसे, तो उतना हेडेक नहीं होइस हवय। तो अभी तो चढ़ा वढ़ा के आ गे, अब मैं खाहूँ भात, मोला बहुत जोर से भूख लगत हे। तो आज के वीडियो आप मन ला यहीं तक रखथन। कैसे लगिस कमेंट में बताहू, अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू, शेयर कर दू, अपन अपन परिवार मन लंग शेयर कर दू, ठीक है? काबर कि ये पारिवारिक रिलेटेड हरे, तो सबको शेयर कर दू, भाई बहनी, संगी संगवारी और जितना झन संगी, कॉलेज फ्रेंड, स्कूल फ्रेंड, सब लंग। मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।